सियान, का होइस? वो 1876 बोल के 1700, दूसरिया नीलामी में 1700 बोलत। हाँ, तो अब कइसे करबे? अब का करबे, अब बिहाय लाए हन, गंगा हाड़ा ल सरों के जाबे भाई, अब कहाँ लेके जाबे? कइसे सुत गे जी यहाँ? ये धान के रेट के मारे पस्त हे भाई, सुत गे। का कहत हे? पानी घोल में मारे जा धान ला। जोहार छत्तीसगढ़, ये हवय भाटापारा के नवा मंडी, अउ ये जतका गाड़ी खड़े हवय, वो धान सब बेचाए बर आए रहिस। लगभग 25 से 30 परसेंट गाड़ी के माल बिक चुके हे। अउ ये जेन धान किसान मन के गाड़ी जो खड़े हवय, वो गाड़ी मन अभी तक बेचाए नहीं हे। मतलब, ए साल ऐसे स्थिति परिस्थिति हो गए हवय कि किसान मन के जेन धान हवय, वो ह बेचावत घलो नहीं हे। अउ 16-17 म इहाँ मांगत हवय किसान के धान ला। अउ ये जे भाजपा सरकार हवय अभी वर्तमान में, ये चुनाव के समय ये कहे रहिस हवय कि ऐसे व्यवस्था करबो कि गर्मी के फसल ला तको हम समर्थन मूल्य म खरीद सकन, लेकिन आज स्थिति ऐसे हो गए हवय, किसान मन ह गाड़ी म अपन धान ला तो भर के लावत हवय, लेकिन इहाँ ले रोते हुए जावत हवय। देखो, ये बड़े-बड़े गाड़ी खड़े हवय, दुरिहा-दुरिहा ले किसान मन अपन धान लाए हवय। अउ ये गाड़ी मन पूरा या तो औने पौने में बेच के जाही अपन धान ला किसान मन ह, या फिर ये जेन धान हवय, ओला अपन घर लेके जाही। कोनो दिन रेट आही, एकर इंतजार में। आज अच्छा से अच्छा जेन धान हवय, तेन ह 2100, 2200 अधिकतम बिकत हवय, एकर से आगे रेट नहीं जावत हवय। किसान मन के रोना मचे हवय, काकर से अपन दुख पीरा कहय, ऐसे स्थिति परिस्थिति हो गए हवय। किसान के ट्रैक्टर खड़े हवय, एकर से भी बात करथन। ये कइसे सुत गे जी यहाँ? ये धान के रेट के मारे पस्त हे भाई, सुत गे। कहाँ, कौन गांव से आए हो? हमर रोहरा ले आए हे। रोहरा ले आए हवय, एमे ले लगभग 10-12 किलोमीटर दूरिहा हवय रोहरा। तो ये धान कल के आए हो? नहीं, आज आए नहीं। आज आए हो? हाँ। आज आए हो, तो ऐसे का कहत हे? पानी घोल में मांगत हे धान ला। से का भाव मांगथे? 1700, 1800, अच्छा अच्छा धान। 1700-1800 मांगत हवय, यही किसान हे? हाँ, यही किसान। देखो, आप देख सकत हो, किसान मन ह अतका परेशान हो गए, पस्त हो गए कि एकर रेटे नहीं खोलत हे धान के। तो ये बेचारा ह सुबह से आए हवय अउ धान के रेट नहीं खुलत हे, अउ इंतजार करत हे कि कोई व्यापारी आ जाए अउ एकर रेट ला खोल दे। तो ऐसे स्थिति परिस्थिति हवय, आप देखत हो छत्तीसगढ़िया किसान मन के लगातार 5 महीना, 6 महीना मेहनत करथे, तब जाके फसल तैयार होथे, अउ जब मंडी लाथे तो किसान मन के ये दुर्गति हवय। दुर्गति हे भाई, पूरा दुर्गति हे हमारा। ये पूरा जतका गाड़ी खड़े हवय, ये अभी बिके नहीं हे, अउ ये सब इंतजार करत हवय कि कोई व्यापारी आके एकर धान ला देख ले, ले ले। अरे 1400 बोल। 1700 रुपये। ये देखो, अभी हमन पुराना मंडी में आ चुके हैं, नवा मंडी के बाद। अब ये धान हे मंडी में, देखो बढ़िया धान हवय, अउ ये 1700 कटे हवय। तो किसान मन के दुर्गति हवय एक प्रकार से देखा जाए तो। मंडी में जेन मांग दिस, तेन बेचे ल पड़त हवय किसान मन। विक्की के। का भाव कटे हे जी? 1650। कौन हे मालिक एकर? किसान कौन हे? हैं? 1875 रुपया। एक नंबर चीज भाई, डबल बोलिए। एक नंबर चीज बोलत हे, लेकिन एक नंबर रेट नहीं मिलत किसान मन ला। देखो, ये दे, 1876 माल बिके हवय, अतेकन ढेर ला हे किसान ह, कतका मेहनत करे होही ओकर बाद। ये बोल दो भाई, 1850 भाई। देखो, पुराना मंडी जिहाँ कुढ़वाए हवय धान किसान के, ओकर धान के नहीं, ओकर जिंदगी के सौदा ये जगह होवत हवय एक प्रकार से। 1800 रुपये। हाँ। ये दे, बढ़िया धान हे, एक नंबर कलर क्वालिटी। का भाव कटे हे? ए दे भैया, देख लो, ये दे, 1700 कटे हे। मुर्रा गांव ले? मुर्रा कौन? नांदघाट मुर्रा। अच्छा, नांदघाट मुर्रा लाया। अब ये आपके धान हे? का भाव कटे हे? 1876 तो कहा दे। लेकिन अभी कैंसिल हे करके बोलत हे। कैंसिल हे, इसी कहा दे, का पता। हाँ, दे मुंशी हरे, कैंसिल हे का भाई? हाँ, कैंसिल हे। ये मुंशी भाई हे, वो एक धान अभी कैंसिल हे कहाथे। देखो, धान बिके के बाद भी कैंसिल हो जावत हे। बाद में कैंसिल बोला था। हाँ, हाँ। ठीक। तो का कहना चाहत हो, सरकार से का कहना चाहत हो आप? सरकार से का भाई, हमर गर्मी फसल है, लेकिन गर्मी फसल ला तो ज्यादा अच्छा नहीं है। किसान स्थिति में तो का कर सके, लागत नहीं आवत है ना। देखो, धान ह बिके के बाद भी यहाँ कैंसिल हो जावत हे। कैंसिल बोला मंडी में। हाँ, अब भाव बोली तो अगर बाद में 1876 के बाद भी कैंसिल बोला। देखो। ओए पुरान वाले। भैया, ये आ जा भाई, आ जा भाई। 2025। चावल बिकत हे ये? चावल बिकत हे जी? 1900। 1876 रुपया। 1876 बिकत हे भाई, कैंसिल हे, देख के ले लो भाई। ये 1900 बड़ फेंक देते। 1850, 1850। बोलो भाई, 1850। माल बढ़िया भाई, माल बढ़िया है, छोटू। 1750। दो माल दिया। 50, 1700। देखो, 1875 कटे रहिस। 1750 एक भाव बोल देगा। 1700, 1875 कटे के बाद, कैंसिल के बाद 1700 कटे। ये धान कैंसिल हो रहिस हे, आप मन ला दिखाए हन लाइव। ये किसान हे भाई। हाँ सियान, का होइस? वो 1876 बोल के 1700, दूसरिया नीलामी 1700 बोला। हाँ, तो अब कैसे करबे? अब का करबे, अब बिहान लाए हैं गंगा हाड़ा ल सरोंग के जाबे भाई, अब कहाँ लेके जाबे? फेर लेके जाबे, फेर बरसात में पानी गिर जाही, तो वो तो माटी मोल चले जाही, पानी के मोल। देखो, ऐसे स्थिति परिस्थिति हवय कि धान ला लावत हवय अउ व्यापारी मन अतना मनमानी करत हवय, 1876 म काटे के बाद कैंसिल करथे, ओकर बाद फिर 1700 रुपया म मांग करथे। सरकार ला थोड़ा जिम्मेदारी से ध्यान देना चाहिए अउ प्रतिनिधि जेन मन ला चुन के, किसान मन के माध्यम से चुन के आए हवय, एकर वोट के ताकत से जेन सरकार बनाए हे, ओमन के जिम्मेदारी हवय कि ए विषय म गंभीरता से ध्यान दें।